खरनाल गांव की ई पावन धरा माथे आज की सभा में मंच माथे बिराजोड़ा परम सम्मानित सांसद महोदय, मूंडवा प्रधान जी और सम्मानित मंच और सामा विराजमान पिता तुल्य बुजुर्गजन, नौजवान साथियों, माताओं, बहनों और प्यारे बच्चों, सबूं पहली तो मैं मंदिर कमेटी को दिल की गहराई हूं धन्यवाद ज्ञापित करूं कि बहुत ही सुंदर व्यवस्था और सुंदर कार्यक्रम को ये लोग आयोजन कर और आज पूरा देश के मांयने वो संदेश दियो कि आपां स्व अनुशासित तरीका हूं बहुत बड़ा कार्यक्रमां को सफल आयोजन कर सकां। एक बार मैं पूरी पूरी कमेटी ने मैं धन्यवाद दूं और अबके कमेटी के साथ साथ मैं धन्यवाद दूं अठा का प्रशासन ने और विशेषकर पुलिस प्रशासन ने कि मैं सुबह वहां दो बार ये रास्ता हूं मारो निकलण को काम पड़ियो और मारा हिसाब हूं आज ताई का जका मेला भरीज्या बांके मांयने अबके सब हूं सुंदर व्यवस्था ये लोग करी, आंको भी बहुत बहुत दिल की गहराई हूं आभार। समय मंच हूं जका निर्देश मिलिया, समय की थोड़ी सीमा है, क्योंकि लंबो चौड़ो कार्यक्रम सुबह हूं चाल रियो और 4:30-5 बजगा। मैं तो इतो ही निवेदन आप सब हूं करूं कि किसान को बेटो हूं और आप लोग जको हमेशा प्यार, प्रेम और आशीर्वाद और ई इलाका को विशेष आशीर्वाद, क्योंकि तेजाजी का गांव और मारो गांव बिल्कुल पड़ोसी गांव में पैदा होया और 46 साल हूं अठा का लोग जका मारा परिवार ने दोनों हाथां हूं जको आशीर्वाद दे रिया है, बींके वास्ते मैं ऋण जको आप लोगां को मारा परिवार माथे बींको मैं बखान नहीं कर सकूं, पण इतो भरोसो मैं आपने दिलाए जाणी चाहूं कि यदि भगवान तेजाजी महाराज और अच्छा दिन दिया तो आ सारा ऋण ने ब्याज सहित चुकावण को पूरो पूरो वादो आप लोगों में करां। अबके आप लोग देखिए, मने बड़ो अच्छो लाग्यो आज कि मंच माथे लगभग सब विचारधारा का लोग आज, मैं आतो सब हूं पहली नजर ई चीज माथे दौड़ाई और सब हूं बड़ी जीत आपां की ई चीज की है। मैं तो जठे भी जावां एक चीज कहवां कि राजनीति पग की जूती और समाज पग की सब पगड़ी, ई चीज को भी आपने ध्यान रखणो है। जठे भी जावां, अभी मंच माथे बैठिया तो जूती आपां बठे खोल आया और अब पगड़ी माथा के माथे, ईंके वास्ते समाज में ई चीज को आपने विशेष ध्यान रखणो है। और अच्छो काम जको करे, बी व्यक्ति की तारीफ ही करां, विचारधारा चाहे अलग अलग हुए आपां की। मैं कई बार मत साझो करां, मारे डूडी जी बैठा है, भागीरथ जी अभी भामाशाह, जठे भी जावे, मैं आ निवेदन भी सब लोगों को करां, जो सक्षम है, वो आदमी जरूर समाज वास्ते कोई न कोई एड़ो काम कर जावे। प्रधान जी बैठा है, मैं हमेशा वही प्रयास करां कि ईमानदारी हूं आपां एक एवो मैसेज समाज के मांयने देवां कि जको व्यक्ति ज्यादा काम करे, बीने कोई न कोई मेडल मिलनो चाहिए। कई लोग ई चीज ने अदरवाइज भी लेवे, तो बां हूं भी मैं निवेदन करूं कि आपां विचारधारा जरूर आपां की अलग अलग है, मकसद आपां को सिर्फ एक है कि समाज का अंतिम छोर के माथे बैठा किसान परिवार का लोगां की सत्ता के मांयने भागीदारी कियां हुए। मैं तो एक बात बताऊं, आपां ने बारूं सीखण की कोई जरूरत कोनी। मैं एक दिन एक बाबा जी कन बैठ्यो और बड़ो ज्ञान की बात वे कीवी कि आपां ने एक राजा की चार लोग मदद करी और मदद करी जण राजा वचन दियो कि थांकी जकी इच्छा है मांगो, मैं बा दूं। तो एक व्यक्ति बोलियो कि साहब, मारे गांव में बिजली कोनी, राजा को आदेश हुयो बिजली लगाई दो। दूजो आदमी कियो कि पाणी की व्यवस्था कोनी गांव में, पाणी की व्यवस्था कराई दो। तीजो कियो सड़क कोनी, सड़क कराई दो। चौथो आदमी बड़ो समझदार हो, हनुमान जी बेनीवाल जको आपने दिशा दिखा रिया नी, ईं वास्ते बे बाबो आ बात की। चौथो आदमी बड़ो समझदार हो, वो दो बार राजा जी ने कियो, मैं मांगूं जरूर, पण मने ध्यान है थे देवो कोनी। बाने पूरा हंकराय लिया। और राजा जी कियो, भाई, प्राण जाए पण वचन न जाए, आप तो बताओ काई वादो है। तो कियो, साहब, मने आपकी लड़की को हाथ मारा हाथ में दे दो, मैं हाल कुंवारो हूँ। और आप समझ्या कि राजा की लड़की को हाथ हाथ में आईगो ना, जण सड़कां, पाणी, बिजली हगळा काम होयगा। एक बात हनुमान जी पहली बार आपने कियो है कि सत्ता के माथे आप लोगां ने कब्जो करनो है। छोटी मोटी काम अब कई देखां, कई लोग छोटो काम करे, शिक्षा की बात आपां करां, हर व्यक्ति शिक्षा की बात करे। और मैं मारी विचारधारा हूं अलग जका नेता है, बाने भी थोड़ो सो निवेदन करूं कि कम से कम आपां लोग जका समाज का ड्राइवर हां, आपां का हाथ में समाज का लोग भेळा हुई और आपां ने स्टीयरिंग दी, ये स्टीयरिंग ने आपां ने सही दिशा के मांयने भी ले जाणी है। आज शिक्षा की अच्छी बात करां। अरे विरोधी है तो काई में, पहली देखो मर्यादा जकी होती कि बैरी को भी प्रहार जको है ना, बींकी तारीफ करतो कि यार कीं करो है तो दुश्मन, पण एक बात प्रहार बहुत शानदार करियो है। आज आप विकास की बात खींवसर के विधानसभा में करो, ए जोधपुर का घणा लोग मने ठा है आज आवड़ा, क्यों ये इलाका में जावण को आज सुबह काम पड़्यो, जण बड़ा बड़ा टोळा और बड़ा बड़ा संगठन हुआ। आप लोग देखियो विकास खींवसर का मांयने, आप सड़क का विकास की बात कर लो, देश की आजादी का 75 वर्ष के बाद पहली बार 7 साल के मांयने पांच नया कॉलेज खींवसर विधानसभा के मांयने आया। शिक्षा की बात तो कर लेवां, पण यदि शिक्षा का संस्थान नहीं खुलिया तो आपां कियां शिक्षा ग्रहण करां, आप मत बताओ। शिक्षा को क्षेत्र आप देख लो, अभी डीएमएफटी खबर पूरा राजस्थान के मांयने छपी और कांग्रेस का कई लोग केवा कि हनुमान जी की अशोक जी सेटिंग है जो बत्ता पइया दे दिया। क्यों सेटिंग केवा तो भाई, सेटिंग की कोनी, आ सेटिंग है आप आळी। जद हनुमान बेनीवाल मंच के माथे आवे और आप लोगों को जो उबाळ है, आ ई हनुमान बेनीवाल की ताकत है। इस चीज को आप लोग ध्यान रखिजो। और बिल्कुल ठीक भी कियो है कि हजारों साल नरगिस अपनी बेनूरी पे रोती है, बड़ी मुश्किल से पैदा होता है चमन में दीदावर पैदा। हनुमान बेनीवाल जैसा व्यक्ति, कहने को कुछ ही कहें, विचारधारा हमारी अलग अलग है, लेकिन हनुमान बेनीवाल जैसा व्यक्ति जो तप के कुंदन बना है, ऐसे एक दिन में कोई आदमी हनुमान बेनीवाल बनना चाहे, आज म्हारो भी मन अनाप करे कि मने खुआ माथ ऊंचा और हनुमान जी तो स्वागत करो, पण बितो डोल कोनी म्हारो, मैं स्वीकार करूं मन की बात है। इन वास्ते इस चीज को भी आपां ने ध्यान राखणो, रीस नहीं करनी बात बात। कई मैं इत्यार सोशल मीडिया में देख्यो, कई लोग अनाप रीस करे बा, रीस हूं काम कोनी चाले भाई। हनुमान बेनीवाल बनण वास्ते आपां ने बहुत बड़ो त्याग, तपस्या, बलिदान देणो पड़ी, जण हनुमान बेनीवाल आपां बणां। इस चीज ने भी आप स्वीकार करो, कितनो बड़ो विकास। और कई लोग केवे, अभी मैं भाषण सुणिया, आ परिवर्तन यात्रा चाले वे, कि लारला 15 साल में तो खींवसर को विकास रुको। सही बात है। बे लोग जी बुलेट ट्रेन खींवसर में चलाई, बे हनुमान जी बंद कराई दी। अरे कम हूं कम कहता तो शर्म आवे आप लोगों ने। अब भले केवे राजनीतिक बात नहीं करनी। मैं तो एक ही निवेदन करां, मैं कदई आज मने लारला 2 दिनां हूं भाई सुख जी, हरि जी, भंवर जी हूं मैं बराबर संपर्क में भी हो। अठे दो बार मने कियो, अठे आई जाओ सभा के मांयने। मैं कियो, जे सभा के मांयने पहली मैं आई गो, तो अठे कई कैमरा लागोड़ा, बे के राजनीति करना आया। मैं करां कांई बताओ आप, नहीं आवां तो भी ओळबो, और आजियो तो थे राजनीति करो। अरे कांई करां और बताओ आप। ये बात मैं तो युवा साथियों एक ही अपील मैं करूं कि आपां ने सही दिशा के मांयने आगे बढ़नो। लोग कोई केवो कीं कोनी, के केवे हनुमान जी तो नशो हिकाई दियो हगळा टाबरां ने। मैं तो म्हांका परिवार में सुपारी भी कोनी खावे। देख्या कोई? म्हारा परिवार में सुपारी को भी नशो कोनी। मैं ने नशो करां। हनुमान जी ने एक चीज को नशो है कि मैं किसान परिवार का लोगों ने सत्ता का शिखर के माथे बैठाऊं, वो नशो है। इन नशा में यदि कोई लोगों ने तकलीफ है तो बा तकलीफ तो मिटे कोनी। और एक बाबो परसों बैठ्या, मने बड़ी अच्छी बात की हुई। और बांको जको एक बात कियोड़ी ने मैं कही परी पछे मैं म्हारी वाणी ने विराम दूं, क्यों समय सीमा है। और पण युवा साथी जका है, हाँ, मैं निवेदन जरूर करूं, बहुत अच्छो आज व्यवस्था कमेटी करी। और देखो, तेजाजी को मेळो धीरे धीरे अंतर्राष्ट्रीय स्तर को मेळो बण रियो है। एक बात आपां ने भी इस चीज को ध्यान राखणो पड़ी। मने कई बार मैं कई जगह जाऊं, कोई का शादी ब्याह में, तो भी म्हारो दिल के मांयने आ रहा है कि ये आदमी की व्यवस्था खराब नहीं होणी। कई लोग देखां, कई जो लोगों की व्यवस्था खराब हुई है, आपां सबको परम धर्म है कि तेजाजी महाराज का मेळा का मांयनूं एक अच्छो संदेश पूरा देश और विदेश के मांयने जावे, क्योंकि सोशल मीडिया को जमानो है। कई लोग आप देखो पॉजिटिव लोग भी आवे, कई सोशल मीडिया में एड़ा लोग भी आवे जका एड़ा वीडियो चलाए, आ ये व्यवस्था हुई। तो मैं युवा साथियों हूं अपील करूं, एड़ी कोई ये व्यवस्था आपां ने नहीं करनी है। आपां ने कोई एड़ो काम नहीं करनो है जका हूं तेजाजी महाराज को जको बहुत बड़ो बलिदान राजस्थान की धरती माथे। देखो, दूजा के वास्ते बलिदान देणो। कई लोग अब बड़ा बड़ा देखो मूर्तियां लागोड़ी है, बांकी मूर्तियां ईं वाते लागी कि बे राज करणो चाहता और मरगा वे, बांकी मूर्तियां लागी है। तेजाजी महाराज की मूर्ति ईं वाते लागी कि गुजरी की गायां के वास्ते आपको प्राणों को न्योछावर कर दियो। यूं बड़ो बलिदान जको राजस्थान और देश के मांयने हो कोनी सके। ईं वाते तो मैं निवेदन आप सब करूं, युवा साथियों, नशा की प्रवृत्ति हूं आपां ने दूर रहणो है और शिक्षित समाज बनाणो है। आ शिक्षा को यदि अलख जागियो ना, जणा कई लोगों ने तकलीफ भी हुई है। मैं तो एक ही निवेदन अठे सगळा मंच माथे जका नेता बिराजे, आं हूं भी मैं करूं, आपां विचारधारा अलग अलग हो सके, कोई कांग्रेस में, कोई बीजेपी में, कोई राष्ट्रीय लोकतांत्रिक पार्टी, कोई निर्दलीय, पण एड़ा समाज का प्रोग्राम में आपां सब यदि एक मंच माथे बैठा तो दूजा समाज के मांयने भी एक बहुत बड़ो मैसेज आवे। अब के छात्र नेता बैठा है, हनुमान जी जकी छात्रां की रैली जयपुर के मांयने कराई, मैं सब हूं पहली मंच माथे चढ़ता ही एक ही बात की, मैं कियो आज हनुमान जी के हाथे रेवो जका, चाहे एमएलए हो, चाहे आंकी पार्टी का बड़ा पदाधिकारी हो, आप सब पीछे बैठोला और मंच के माथे छात्र नेता भाषण देवोला। सगळा छात्र नेता का मैं राजस्थान में भाषण कराया। मैं भी आ चाहवां कि म्हांका छोटा भाई, छोटी बहना और महिलावां ने अब 33% और आरक्षण देश की संविधान में मिल गो, तो आने वाला टाइम अभी महिला पीछे बैठी, मैं कियो हगळी आगे आओ भाई, आने वाली एमएलए, एमपी आप ही हो। इस चीज को भी आपां ने ध्यान राखणो है कि समाज के मांयने योगी आदमी कुण है, बी आदमी ने आपां आगे लावां। योगी आदमी यदि आगे आए, पढ़ियो लिखियो नेतो और यां को राजनीति में आए तो निश्चित रूप में बहुत बड़ो। मैं कई बार देखां, कई एमएलए बणगा और थाणा में जाओ जो सीआई आं क पगां लागे, बताओ, म्हाने बड़ी शर्म आवे। तो एड़ा लोगां ने भी को भी ध्यान राखणो आप लोगां ने। समझदार आदमी कुण है, शिक्षा का क्षेत्र में सही नांव कर आगे आदमी आवण वाळो कुण है, कुण थाने सही दिशा के मांयने आगे बढ़ा सके, बी व्यक्ति के यदि आप साथे चालोला तो निश्चित रूप हूं समाज को बहुत बड़ो परिवर्तन होवेला। परिवर्तन हुयो है। युवा साथियां ने मैं आ ई निवेदन करूं, लोगां ने जकी, कई लोगां ने जळन जकी है, बा ई चीज की है कि देश को, विशेषकर राजस्थान में नागौर और नागौर में खींवसर और आसपास का जगह जाटां को जो उत्थान हुयो है, ई चीजों में कई लोगां ने तकलीफ है। आज देखां, म्हारा छोटा भाई कई बार फॉर्च्यूनर के मांयने 10-10 हजार का जूता, 5-5 हजार की जींसां पेरोड़ी और रेबन का चश्मो लगाए आवे, म्हाने बड़ी खुशी हुवे, पण कई लोगां ने बहुत बड़ी तकलीफ ई चीज हुवे। ई वास्ते बे हनुमान जी को विरोध करे। तो बां युवा साथियों भी एक निवेदन करूं, घर परिवार के मांयने अच्छा संस्कार डालो, पैसा को सदुपयोग करो और कोई नशा की प्रवृत्ति है और उल्टा काम जका है, बे काम आपां ने कोनी करना है, क्योंकि यो कलयुग है, उल्टा काम को थोड़ो एडवर्टाइजमेंट हांतरो आ भी है। एडवर्टाइज तो हांतरो है, पण फुस भी बहुत जल्दी हुवे, ई चीज को भी आपने ध्यान राखणो है। ई वास्ते सही दिशा के मांयने आपां ने काम करना। और एक बाबो जकी बताई अभी थोड़े दिन पहली कि थे भी नेतागिरी करो हगळा, कि हाँ, तो कि मैं थोड़ो सो बताऊं, मैं हगळा हनुमान बेनीवाल कोनी बणोला थे। बहुत ज्ञान की बात बताई। बे कियो, एक बार एक कोई देवासी के सांड का गळा के मांयने एक तेतुंबो फंसगो और एक समझदार आदमी जावो, बो कियो, आप एक काम करो, एक रस्सी लाओ और मूसळ लाओ, मैं वो इलाज कर दूं। बो जाणतो जण बी रस्सी को आंटो दे, मूसळ की ठोकी तो तेतुंबो बाहर काढ दियो। एक आदमी म्हारे जेड़ो बठे देखे हो, बो कियो, यार, ओ काम सबूं ताजो है नी। घरे आयो और दादी के कोई सुपारी फंसगी। जण घरआळा कियो, डॉक्टर ने बुलाओ। कियो, हैं, डॉक्टर ने बुलावण की जरूरत कोनी, मैं जाणूं। और बो कियो, एक रस्सी लाओ और मूसळ लाओ। जो रस्सी हूं लाए, आंटो ठोकियो जको दादी ने स्वर्गवास में घाल दिया। हगळा हनुमान बेनीवाल कोनी बणाला मैं, ई चीज को भी ध्यान राखीजो। चुनावी टाइम है, कई लोग आवेला, हांतरा हांतरा सूट पेर, मोटी मोटी गाड़ियां ले आई। इतो ही निवेदन है समाज के वास्ते, कुण आदमी आगे लड़ रियो है, हाँ, घणा पैसा वाळा है और योग्य नहीं, बांको सम्मान आप करो, बांको बत्तो चंदो ले लो अठे, और साफो दो छिणगाळो पेराओ बांने। बहुत मैं आपने ई बात कहणी चाहूं कि ताकि बां लोगां के मन में नहीं आवे कि म्हांको सम्मान कोनी हो, सम्मान बांको करो। और एक निवेदन विशेष मैं करूं, कई एड़ा सब्जेक्ट है जका माथे मैं भाषण नहीं दूं, कई एड़ा सब्जेक्ट है जका माथे मैं भाषण कोनी दूं, क्यों कि बे काम मैं करां कोनी। अठे कई लोगां ने देखां खींवसर के मांयने बहुत मोटा भाषण तो क्यों हनुमान जी के हाथ रंदा ही का मोटा मोटा करे, नशे की प्रवृत्ति से दूर रहना है, और दिन ऊं ठा पड़े एमडी के मांयने खुद ही जेळ गया परा। एड़ा लोगां को भी आपने ध्यान राखणो है। भाषण हनुमान बेनीवाल कोनी बणे। कथनी और करनी के अंदर यदि अंतर होगा तो उस आदमी की कभी पूजा नहीं होगी। इस चीज को ध्यान रखना। क्यों तेजो जी महाराज आप देख्या नी, सासरे जावण पहली बे महाराज पतड़ा में चौघड़ियो सही नहीं कियो तो कियो हारे मत जाओ, कियो छोड़ हारो, जाणो है मने तो। ए सूरत यहीं जाए, जणा बांको नाम हुयो। जब ये घरे ढब जाता महाराज कहणा हूं, तो ने तो गायां लावणी पड़ी, ने अभी कीं दूजो काम होणो पड़तो। पण बे यदि घरे रुक जाता, तो आज आपां लाखां करोड़ लोग बांके मांयने आस्था कोनी राखता। ई चीज को भी आपने ध्यान राखणो है। समय काफी हुई गयो और लंबो चौड़ो और म्हारो क्षेत्र भी है। मैं हमेशा प्रयास करियो और खरनाल के मांयने और आसपास का इलाका में सड़कां को अच्छो नेटवर्क किया हुआ है, शिक्षा में और सबूं बड़ो हथियार देखो शिक्षा को है। ई बात आपां ने शिक्षा को हथियार हाथ में ले और सही दिशा के मांयने आपां ने आगे बढ़णो है। अभी आपने एमपी साहब भी सगळी बातां बताई और एक निवेदन मैं जरूर आप सबूं करूं, धार्मिक सभा है, आइंदा भी अब के हो सके थोड़ी कमी रही हुए और ज्यादा अच्छो कार्यक्रम को आपां बड़ा आयोजन करां। धीरे धीरे आ चीज आपां ने सीखणी है। जक दिन किसान कौम का लोग एक जाजम के माथे बैठ सच सुणनो और सच बोलनो सीख जावां, बी दिन देखो मुख्यमंत्री, प्रधानमंत्री कोई बड़ा काम कोनी, बी दिन अपने आप ही बण जी। पण आपां एक दूसरा को बात सुणनी और बींकी बात माथे मनन करणो आपां ने सीखणो है। ओ मैं निवेदन आप सबूं करूं। कई लोग हो सके कि भाषण नहीं दिया हुआ है, वकील साहब का शायद आज भाषण कोनी है। सब लोग आंको प्रयास तो कमेटी करियो है, पण भले ही कोई रहेगा तो एड़ा जका भी कोई प्रोग्राम हुए और जका शिक्षित और अच्छा लोग हो, आप लोग जरूर समाज ने सही दिशा के मांयने आगे बढ़ावण की आप लोग प्रयास करो। और जितना जनप्रतिनिधि है, बांऊं भी मैं निवेदन करूं, क्योंकि केवे कि तेजो जी कियो, तेजाजी की माँ कियो नी कि बेळियां का बावड़ा मोती नीपजे, तो चुनाव भी मुंडा माथे ही है, 2 महीना चुनाव है, सही दिशा के मांयने आपां ने आगे बढ़णो है। जनप्रतिनिधि एड़ो चुणनो, क्योंकि जनप्रतिनिधि गाड़ी के मांयने हेडलाइट को काम करे। गाड़ी चाहे 5 करोड़ की ऑडी लियो और हेडलाइट हांतरी नहीं हुई नी तो रात ने भी सफर कोनी कर सको। ई चीज को भी आपने ध्यान राखणो है। अच्छो जनप्रतिनिधि आप चुणोला तो 5 साल के मांयने एक मिस कॉल के मात्र घरे बैठा आपको काम होई। ई बात अच्छा जनप्रतिनिधि आपने चुण और सही दिशा के मांयने आप सबने आगे बढ़णो है। मैं एक बार पाछो सगळा बुजुर्गां ने, मैं काफी देर हूं बहुत नजर आंतो मैं चारूं मेर घुमा रियो हूं, बुजुर्ग लोगों हूँ आपने बहुत बड़ी बात सीखणी है। कितनी शालीनता हूँ, कितनी गर्मी के बावजूद ए लोग देखो बैठा है, आपां ने आशीर्वाद देवण वास्ते। इन वास्ते आंको आशीर्वाद लेणो आपां के वास्ते सब हूँ जरूरी है। और युवा साथी, आप लोग ध्यान राखीजो, एड़ा कार्यक्रम में जद भी जाओ आप, आपकी गाड़ी में एक दो बुजुर्गां ने भी लेओ, एक दो जगह दूजा समाज का लोग है, बांके वास्ते भी आप लोग अच्छो काम करोला तो निश्चित रूप से जकी सत्ता की आपां बात करां कि 36 कौम का लोग आपां मिलांला, जद ही आपां ने सत्ता की प्राप्ति होली। इस चीज को आपने ध्यान राख, आपां को अधिकारी कुण है, आपां को नेता कुण है, आपां का अच्छा व्यक्ति कुण है, बां लोगां को आपां ने मान सम्मान राखणो भी जरूरी है, जद ही आपां आगे बढ़ांला। एक बार पाछो ई अपेक्षा के साथ है कि आपां सब लोग मिल नशा मुक्त और शिक्षित समाज बणाई और सही दिशा के मायने आपां तेजाजी का आदर्श स्थापित करां। मैं बहुत बहुत हृदय की गहराई हूँ पाछो कमेटी को इस चीज वास्ते हृदय हूँ धन्यवाद ज्ञापित करूँ। बहुत सुंदर कार्यक्रम को आप आयोजन करियो। धन्यवाद। राम राम। जय हिंद। बोलिए श्री वीर तेजाजी महाराज की। हमारे विधायक महोदय ने आपको बहुत ही सारगर्भित संक्षिप्त में